إلا بالله العلي العظيم माशाल्लाह माशाल्लाह بسم الله الرحمن الرحيم صلوات अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद الحمد لله الذي نور قلوبنا بولاية آل محمد وجعل الجنة أجرنا للبكاء في مصائب آل محمد الصلاة والسلام على من كان نبيا وآدم بين الماء والتين صلوات اللهم صل على محمد वाले मोहम्मद الصلاة والسلام على أخيه ووزيره ووارث علمه علم الأولين والآخرين أمير المؤمنين علي بن أبي طالب صلوات अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वाले ثم صلاة والسلام على سيدة الجليلة المخدومة المحرومة أنا حق أبيها سيدة نساء العالمين سيدة ذات صلوات अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद ثم صلاة والسلام على الحسن المعصوم وعلى حسين الغريب المقتول المذبوح من الكفار في أرض كربلاء في يوم عاشوراء الذي عند وقت ودائه من الخيام يا زينب ويا أم كلثوم ويا رقية عليكن مني سلام अजा खून तारा तेरी गर्दन दा मेरा वीरण ना बंद थिया एक दस्ता घेना गुस्ता खादा शिमर खयाम च गया शरीफ और वेंदी केड़ी गाले बीबी अदे बहु देर तई ओ घर जी बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह करा बिस्मिल्लाह बहु देर तई घर वेण तेरी दा ए शिमर लुटे दारिया ओ जदा दुर लाए मासूम दे में को कतल तेदा भूल गया उलमा द मजमा दुनिया दा कानून ओ जदा किसे दूर दी वसदी भेण को पता लगे मेरा भिरा टुर गया है तोड़े जो जितना दूर पे वसदी होवे भिराद जनाजे ते आंदिए
दुनिया दा कानून है जदा भेण भिरा दे जनाजे ते आवे इलाके दा सरदार इलाके दा बुजुर्ग आदे जनाजा छोड़ के टुर वञो ओ गरीब दी भेण आ गई है आजादारो जदा आलिया भिरा दे जनाजे ते आई है इधे कोई कमीने लोग आए न कोई पत्थर मरेंदा कोई तीर बिस्मिल्लाह करा आजादारो जुमला एक और मंजिल वधावा दुनिया दा कानून है जदा भेण भिराद जनाजे ते आंदी है बड़े एहतराम दे नाल भिरा दी मैया तो कफन हटेंदी है कितई न डिठो सिया कोई भेण भिराद जनाजे ते आई होवे ते आदि खड़ी होवे मेरे भिरा दी लाश केड़ी इका भेण हुसैन दिए जदा भिरा दी लाश ते आईए पुछदी खड़िए आन दाखिल हुसैन पुत्रा मोया हुसैन तू अकबर दा बाबा तू असगर दा बाबा तू शरीफो गरीब करबला दिल भिलन आदिन आलिया ऐना रिदा के तेरी चादर किन गई बिस्मिल्लाह करो आजादारो गरीब करबला दी आवाज आंदी आलिया तू जो करीब आवे होवे थोड़ी देर पहले बाबा अली भी आए अम्मा ज़हरा भी आए नाना रसूल आए बिरा हसन भी आए तू किन गया वे मेरी सैदी आवाज आंदी अजा खूनत हर हो तेरी गर्दन दा नेदा वीरण बंदना थी ओए का दसता के मुस्ता खादा आशिमर खयाम नच गया मेरी सैदी आवाज़ ने बहुत देर गई ओ घर बेर दे दीदा ए शिमर लुटेदारी ओ जदा दुरलाए मासूमा दे मेरे को कतल तेरा भूल गई अल्लाह लानतुल्लाह